पटराहा के बनवारी, बनवारी बूढ़ा के वहाँ की करलकै, केला के राखी देलकै मचानी पर, फट्ठा भंगलो जेना ई छौ ओनाहि के। आ रात के हमे 3 आदमी बैठलियो मचानी पर से 12 छिमरी केला निकाली, 3 आदमी खा ली, बैठले 4 छिमरी आ भटिया में लपेट के राखी देलियै। आ वहाँ कहे लगलै खिस्सा बड़ा बढ़िआँ से खिस्सा कहै, कहलियै हम सिखबै। तऽ बीचमे हम की केलियै हो बनवारी बूढ़ा, तोहार खिस्सा खूब कहै छौ, लेकिन हिसाब तोरा जोड़े के अबै छौ हिसाब? कहै छै हँ कहि देबौ। तऽ कहो तऽ कोन हिसाब? दारे ओहो रहो। केलियै हमे, केलियै ओकरा बुढ़वा के 16 में 12 घटलै, कतेक बचलै ओकरा पुछलियै। तो केला खैने रहो खैने बात रहियै। के। बुढ़वा निकली कहै छै तारे बाबू अब नहि कहबौ। ठाकुर ने हमरा खिस्सा के बारे में बोलै छै। हमरा केला खैले तऽ केना केला जे 16 छिमरी आ 12 गो तऽ खतमे भए गेलै। 12 गो खैने छै, सहिए खैने खैने छियै। होतै। वएह कहियै कि पिछू तऽ भयानक गाड़ी देतै या। एखने जाउ कहि देबै कोनो रूपसँ, तऽ गाड़ी नहि तऽ देतै। बचि ने जेतै। आ राते ने रहलै। वएह कहलियै हो बनवारी बूढ़ा, केला जे रहै उ अथी केला के छौ हिसाब ओकरो कि 16 में 12 घटलै, कतेक बचलै? वह कहै छै रे बाबू नहि अब कहबो खिस्सा नहि खिस्सा। कहबो। अब नहि कहबो, एली केला खेला होतौ। देखै छै 4 छिमरी केला हिसाब हम बंद कए देलकै, कहलकै नहि कहबो, अब केला खाइ गेलै 12 छिमरी। 3 आदमी केला खाइ रहियै। चोरा के बुढ़वा के। हाँ, करो के जे मचान करो मा। ओहिमे। तब कहियै देखो हिसाब तोरा जोड़ै लए, कहलियै हँ हिसाब। हिसाब तबन तऽ पूरे रहौ। तब वो चोर पकड़ी लेलकौ। पकड़ी ले। अंदाज आइ ओकरा ले जे फिट हमरा भए गेल। कहलियै, 3 आदमी खैले छी, आब धान के गाड़ी तऽ के खाइ के केला? कहि ना, गाड़ी नहि सुनो। नहि सुनो, तऽ हमे अथिये कहि कहि देबै देलियै। तऽ पूरे ने करै बात। मने चोरमा कहि देलकै, हे हो चोरेली हँ के कुछो दिक्कतो होल हँ। अब चोरमा कहै छै कि तोरा ई चीज चोरेली हँ कोई दिक्कतो होल हँ? कहे तोही चोरेला कि रे? तऽ हँ। तब ओ गाड़ी देतै कहियो? खिस्सा लेकिन बुढ़वा खूब कहै रहै जे एक खिस्सा जे सिखले छौ बुढ़वा के, ओकरे तो की ओहिमे हँ? 4 घंटा 3 घंटा खिस्सा करो समय लागै छै। वाह, ई तऽ बड़का उपन्यास हो गेल। ओहि खिस्सामे हमरा चाहियो कते आदमी? 100 कम आदमी। कम 50-60 आदमी। पल्ली बिछा दो, लाइट जरा दो, खैनी बीड़ी चला दो, ओहिमे चुटकिला भी होइ छै, खिस्सा भी चलै छै, ऐसा समय बीतै छै। ओहि लिए नहि कहै छौ खिस्सा। कहियामे 50 के जमा आदमी करबऽ अयतै। हाँ? 10 हजार खर्चा करी बोल भेल। आ जँ